मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रोज रोजे आबचियो हम तोरा गाम हे गे जान हे गे जान एगो तोरो देलताम हे गे जान एगो तोरो देलताम डीजे सुमित सतीश रईमा। आबचियो घर तोरा रही है तैयार गे मिलबऊ रतिया में करी है विचार गे आबचियो घर तोरा रही है तैयार गे मिलबऊ रतिया में करी है विचार गे राइटर गंगेश छोटू करत बेकाम हे गे जान हे गे जान एगो तोरो देलताम हे गे जान एगो तोरो देलताम। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।